जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल तनुश्री ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन कौन दिन माने हो दिवाली, तेला कमेंट में जरूर बताओ, मतलब कि लक्ष्मी पूजा। ठीक है, हमन तो लक्ष्मी पूजा 31 तारीख को माने संगवारी हो। बहुत झन मन 1 तारीख के मानिस हे, लेकिन जतना झन भी हमर चंगोरा में एती बर हमर लाइन में रथे नी, तेमा सब झन 31 तारीख को मानिस, त हमन वही दिन माने हन संगवारी हो। फिर एक दिन के आड़ करके, 1 तारीख को आड़ करके आज 2 तारीख को हमन हा खिचड़ी खवात हन गाय ला, मतलब कि कुम्हड़ा, कोचई, जिमी कांदा खट्टा में बना के गौ माता ला खिचड़ी खिलात हन संगवारी हो। उपास रथन ओ दिन, जब तक गौ माता ला खिचड़ी नहीं खिलालन तब तक, है ना। तो मस्त बढ़िया आज ना खिचड़ी विचड़ी, मतलब कि पूड़ी उड़ी बना हन, बड़ा तो नहीं बना हन, पूड़ी अउ मिर्ची भजी बस बना हन। अउ सब्जी में बना हन आज मखना, अउ वही कोचई, जिमी कांदा डाल के बना हन, अउ गोभी, नवलगोल, आलू करके बना हन, टमाटर के चटनी अउ बना हन। इतना ही बस बना हन संगवारी हो आज। मस्त बढ़िया फिर गौ माता ला खिला हन। आप मन ला पूरा ब्लॉग में देखे बर मिलही संगवारी हो। अउ मैं हा लगातार वीडियो नहीं बना हूँ, काबर कि मोर थोड़ा मूड ऑफ हो गिस लक्ष्मी पूजा दिन, काबर कि मैं साड़ी ले बोले हूँ, त साड़ी ले बर लेगे रहिस हे, लेकिन मोला मन नहीं आइस, त दूसरा दुकान में नहीं लेगेंव, अइसे किहिस ना संगवारी हो, तान मैं धराए रहिस तेने में कि साड़ी निकाल के ना अइसने पूजा करे हूँ। जब तैयार व्यार नहीं हों, सिंपल सादा साड़ी पहन के पूजा पाठ करत हूँ संगवारी हो। मैं हा अउ मोर बड़की दीदी तो ओ दिन पूजा पाठ नहीं करिस हवय, काबर कि करिस हे, भैया के इंतजार करत रहिस हे, वो कहाँ चल दे रहिस हे, मन दोस्त मन करता। देवारी तिहार तो अइसे दोस्त यारी में एती तेती हो जाथे, तो ओकर मन के ब्लॉग, ओमन नहीं है ब्लॉग में, ठीक है संगवारी हो। मैं अउ मंझली दीदी बस हन, ओमन थोड़ा लेट से आइस हवय, अउ मैं हा बाबू ल एती बर खाना वाना खिलाय ल धर लेंव, तो ब्लॉग में ओमन नहीं है। तो मस्त बढ़िया आज खिचड़ी उचड़ी खिला के अभी हमन हा रेडी हो चुके हन। मतलब दीदी मन नीचे में हवय, मैं हा खाना वाना खा के बाबू ल भी सुला हूँ, तो सो गे हवय बाबू हा। तो आप मन हा मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में कंटिन्यू ब्लॉग ला देखो संगवारी हो, बने रहो, कंटिन्यू देखो, काबर कि मैं छोटे छोटे क्लिप बस बना हूँ, नहीं इतनी बड़ बड़ ते मन ला जोड़ दे हूँ। तो आप मन मस्त बढ़िया देखो, अपन मया दुलार दो संगवारी हो, अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब अउ कमेंट करे बर झन भुलाओ। तो चलो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी हमन आ गेन कपड़ा दुकान, बाबू अउ बउआ बेटा बर कपड़ा ले बर हे। कपड़ा उपड़ा लेत हन, पसंद वसंद कर डरे हन संगवारी हो। ये देखो, अब एती बर पसंद वसंद करके हमन ह जात हन घर के लिए। ये देखो, बउआ के होगे शॉपिंग। बउआ के होगे शॉपिंग ना बउआ। तो संगवारी हो, हमन नीचे आ चुके हन पूजा पाठ करे बर, ठीक है, तीनों देवरानी जेठानी। तो पूजा उजा करे के तैयारी चलत हे, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, तो देखो ये जगह मैं अउ बल्लू जी, बाबू बेटू सब आ चुके हवन, हूम जग देवत हन संगवारी हो पूजा पाठ करे बर। तो मस्त बढ़िया आप मन ह कोन दिन करो तेला बताओ। ये देखो ना, हमन तो मस्त बढ़िया करत हन, सब झन कर चुके हेवय बारी बारी से। तो फिर हमन ह जेठ जी मन हे ना संगवारी हो, तो ओमन ह देखत रहिस, एमन करिस हे, हमन करबो कहिके। तो बल्लू जी ला मैं फट से बुलाऊँ, फिर हमन पूजा करे के तैयारी शुरू कर देन, मतलब पूजा पाठ में लग गए संगवारी हो। तो चलो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तेल लेके जाऊँ। गैस में लेगो तेल ला। हाँ। खवा रहे हो? खिचड़ी नहीं खवाओ अभी? हाँ, हाँ बेटा, भजिया कोन खाही बाबू? हाँ, अब, हाँ। खिचड़ी बर निकल गे, देखो पूड़ी अउ बड़ा, बड़ा का पूड़ी, मिर्ची भजिया, कोचई अउ मखना। कोचई अउ कहाँ रे कोचई, मखना, पूड़ी, मिर्चा भजिया। मिर्चा भजिया, हाँ। ओती बर गइया आ गे भाई, खाहूँ कहिके आ गे वो पहिली ले। और तो, और तो। अभी तो बंग बंग। तो चालू से नहीं होत रही तब। इधर खसका दा, इधर। इधर खसका। धोन तो वो, बने धोन, एला धर ना ते हम बाबू ला। नीचे खसका, नीचे। आन ना दे। हाँ। चलो। आ जा, आ जा। भैया। हाँ। अरे, खा दे, रुक, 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 रुक। डर्रात हे। जय भगवान। चलो, जय कर, जय कर, जय कर। जय कर, बोल, चलो, जय करो, जय भगवान, जय भगवान, जय भगवान, जय भगवान। नहीं मारे आज के दिन। कौन जानी ज्यादा डरो लागे। नहीं मार। एक कर लाओ, छोटे बच्चे को नहीं रखते। नहीं ना? नहीं। संगवारी हो, तो आज हमन दिवाली के जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अच्छा लागिस तो लाइक सब्सक्राइब कर दीजिए। जय जोहार संगवारी। ठीक। जय जोहार संगवारी हो। क्या खा रहा है बाबू? क्या खा रहा है बाबू? बिजरा। तो संगवारी हो, ओती बर तो खिचड़ी खिला के आ गे न, एती बर फिर मम्मी पापा खाना खात हवे। और दीदी एती बर गरम गरम मिर्ची भजिया वजिया बना के लात हे अउ माँ पापा बर। तो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी। तो संगवारी हो, देखो एती बर पूड़ी, ये दे, अउ मिर्ची भजिया, देखो तो मस्त बढ़िया। गौ माता तो खवा दे ना, हमार मन की भारी आ गे। आप मन भी खाहू तो संगवारी हो। तो संगवारी हो, खाना वाना खा नहीं है। नहीं, खा, खा, बोल, खा। ए मन खाही संगवारी हो, आप मन ला ब्लॉग में देखे बर मिलही, ठीक है। तो आप मन ला पूरा हमर परिवार के तरफ से आज कहाँ रहे हो? का माने? देवारी। देवारी। तो मतलब गाय का मोला खिचड़ी खवा। तो आप मन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, मोर अउ मोर पूरा परिवार के, हमर दीदी मन के तरफ से ना। तो संगवारी हो, आप मन ह मस्त बढ़िया लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दू हो। हमर ये वाला ब्लॉग ला ऐसे ही रखना छोटे से, और मैं पूरा नहीं बना हूँ ना दीदी ब्लॉग ला, छोटे छोटे क्लिप बस बने संगवारी हो, इतनी इतनी बड़ो वीडियो तेला मैं डाल दे हूँ। आप मन ला अच्छा लगी लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू। हैं? मिलता है नेक्स्ट वाला ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट करे बर झन भुलाओ।